भैया प्रणाम। प्रणाम प्रणाम। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। बोली केकरा खोजतन? ए खोजत इन्हें केहू लोन वोन खातिर बोले ले रहा है। लोन खातिर? हाँ हम लोन वाला है, लोन वोन पास करा हमें बोले रहनी हो, हमरे जरूरत पर लोन के। जरूर बोले ले। हाँ हाँ हमरे जरूरत बाटे। अच्छा तो हो जाई लोन। हाँ तो करा न दी, हमारे लोन के काम बा। कितना का लोन चाहिए? लोन तो हमरा जानता नहीं, हमारा लोन 1 लाख रुपया के काम बा। 1 लाख? हाँ। अच्छा प्रूफ? प्रूफ तो बा, आधार कार्ड पैन कार्ड। लेकिन सुनी ना भैया, वो बाहर के होते एड्रेस, एजी के एड्रेस पर नहीं है। जी के ना हो ना दे, गुजरात के हो। ये महाराज तब केंगन हो? हाँ देखी ना कोनो उपाय करी ना। हाँ? पता है गुजरात के हो एड्रेस, तब केंगन हो? कोनो उपाय करी, कुछ दे देम रौरा के। अपने घर हो? हाँ अच्छा तो हम बाहर रहे नहीं, बुझे नहीं, हमरा बिजनेस करे के बा। ऐसा सोचते नहीं कि लोन हो जाए तो ठीक है बाटे। पैन कार्ड? पेनो कार्ड बा तो वही जगह हटे, इहो हाँ? इहो वही जगह हटे। अच्छा ये महाराज तो मान के चली कि हमनी पर्सनल लोन देनी सन, एड्रेस भी नहीं खे। एड्रेस एजी के नहीं है, मैंने बाहर के। हमनी के मालूम बा लोन जौन देनी सन सीधे हैंड टू हैंड कैश लोन देनी सन। अच्छा तो एगो काम ना करी, घर अपने हनु हाँ हमरे घर। तो घरवे पर कह दी। हाँ ठीक बा, कदी। एड्रेस रहल बात तो 10,000 रुपया हमरा के दे दे। हाँ दे देम पास 10 करा दे। हाँ हाँ कैसन? हाँ बढ़िया बात। हाँ? हाँ घरे पे कदी। एगो काम ना करी, हाँ ठड़ा होके जी फोटो वोटो खिंचा जा। ठीक बा। ठीक बा चली। हाँ जी ठड़ा हो जाए। हाँ ठीक बा ठीक बा ठीक बा, बहुत बढ़िया। हाँ एगो हेतिया खींचे दी, बहुत बढ़िया। एगो तनी दूर से खींचे दी जा, यहाँ के आगे नहीं। क्या होता है? अरे अरे चाचा तनी फोटो खिंचवा तनी। अच्छा फोटो यही खींचेगा। अरे तो हमें घाम लगे तनी 6 बाई से खिंचवा ले तनी। अच्छा अच्छा, और कौन बात नहीं है ना? ना ना ऐसा कोनो बात नहीं है। ठीक बा ठीक बा ठीक बा, हो जाई ना। हाँ आई है ना नहीं? कोनो बात नहीं है, 2 मिनट लगे था। इधर मोबाइल नंबर लिखे। बोली 80 84 65 54। ठीक बा, ये यही पर बनू सब? हाँ हाँ लिंक बनू? हाँ बाय। बस हमरा के रूरा जी आई, हमरा के रूरा 5 मिनट समय। हाँ तो ठीक बा, कोनो बात नहीं के 5 मिनट ले ली। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। रुको जरा, सबर करो। ओटीपी गइल बा। आइल बा लिखी। बोली 10 24। ठीक बा, ओके ठीक बा, ये सब चीज हो गई। हाँ। ठीक बा, हाँ और किस्ती हो ताटे 5,010 रुपया हर महीना। ठीक बा, भर देम हम। ठीक बा, हर महीना 5,010 रुपया किस्ती बाटे। भर देम हम। ठीक बा, और इरा हो जाता टे 12 महीना भरे के बा। अच्छा 1 साल के? हाँ 1 साल। ठीक बा। ठीक बा, हाँ हाँ ना ना 1 साल ना 2 साल के होता, 24 महीना। अच्छा ठीक बा, कोनो बात नहीं। टाइम टाइम से किस्ती भर देवे के पड़ी। अरे महाराज अगर बाई चांस हम बाहर बनी कोनो कारण से अगर ना भरल हाँ तो हमारे घर तो देखे लेनी। हाँ हाँ हमारे चाचा बड़ा ना के लेके चल जाम। अच्छा ठीक बा, तो एगो काम करी, पैसा रोरा ले लियो अभी। हमनी के हाउ लोन वाला ना है सन, ना बहुत जरूरी वाला हो गल तो बढ़िया की बात बा। संगे संगे दे देबे निसन। है ली 30,000। 30,000? हाँ ए महाराज 10,000 काट के तब 90,000 न होता टोटल, तो 50 अति 80 भइल। अरे तो 10,000 रुपया हमरा के देवे कलर नहीं है। हाँ, 10 रुपया के राउर इंश्योरेंस इंश्योरेंस सब लेके फाइल चार्ज सब भइल हटे 10,000, तो 80,000 नु भइल। अच्छा चलो कोनो बात नहीं, ठीक बा। ठीक बा, टाइम टाइम से हाँ, किस्ती महाराज। डाल देवे के बा। हम तो बता ठीक बा। देबे कोनी कि अगर बाई चांस कोनो मिस्टेक हो आई जाए तो कोनो भरे आ हमनी जाए। हाउ लोन वाला ना है सन कि डायरेक्ट कटेला। अच्छा उ ठीक टाइम बा, से भरे के ये पड़ेगा। हमनी आके हम लेके जानी हाँ सन। तो भरवा देम, हम टाइम से भेज देम। अगर बाई चांस कोई लेटो सेटो तो आके रुआ जी से अपन पिया के लेके चल जाम चाचा से हमरा। ठीक बा, ठीक बा। चली ठीक बा, हाँ। चलते हैं। ठीक हो गया, प्रणाम। प्रणाम। चाचा प्रणाम। प्रणाम प्रणाम।
राउर भतीजा नहीं खन का घर बा भतीजा राउर भतीजा हाँ सब काम करी ना और कॉल रहो ना कि हम ना रहे घर तो चाचा से जाके 5,010 रुपये ले लेवे के बाद दी पैसा 5,010 रुपया पहुँच गया हमार भतीजा कौन हाँ कौन भतीजा ए महाराज फोटो ना खिंचवैल होती दुआरवा पर हाँ आज से 2 महीना पहले हाँ हाँ उहे भतीजा राउर लोन पास भर हुए घरवा पर हमारा घर पर हाँ वो हमार भतीजा हूँ फोटो ना खिंचाइलो जा हाँ लोन पास भइल बा रउरा घरवा पर हमारा घर पर उ लोन पास करो 1 लाख रुपया के केहू हाँ तो हमारा घर के हो चाचा तो अपने कॉल किया अच्छा ठीक बा फोटो तू ही आके चाचा कह देता हमारा भतीजा हो माता मत सन गई बोलाई बुलाई हाँ हम केकरा के बुलाई अपना भतीजा के बोलाई ना हमारा कोनो भतीजा उतीजा नहीं खे हम तो एक अकेले हई ना हमारे भाई या ना कोई नहीं खे हम अकेले हैं बाप मतारी के तो के रहुए वो जिगिया अरे वो कहीं के रहू सुबेरे से बैठा रहे यहाँ अब वो पूछबो कोई नहीं जे का बात बाटे बैठल बारा दिन हो का हो जबकि ओकरा के खानो हम खियले रहनी झूठ मत बोली और भतीजा हम बोलाई टोला माला में जाके पूछ लो जे हमार भतीजा कोई बा हां टोला माला में आजू बाजू में जाके लोन देले रहनी आजू बाजू में जाके पूछो जे हमार भतीजा कोई बा फंस गया यही घर पर लोन देले तो ये रहनी हमार घर हो और फोटो खींचवा तो हम निकलने नु में से घरवा में से तो रउरे न कोई ठीक बा खिंचवाओ तो हमरा का मालूम है जो लोन पास करावा था हमरा घर पर तू तो ना कहलो कहलो जे ना चाचा खाली फोटो खिंचवाओ था नहीं ओकरा के नहीं खिंचाना ना कहाँ के रहल अब कहाँ जाने कहाँ का रहुए के जानता वे तो दिन भर बैठो रहे ए चाचा येंग मत बता एगो ना भाई टोला महला में सुना ना पहले जाके आजू बाजू में हमरा पता कर लो जे लोग का कहता हमरा भतीजा कोनो बा हमार भाई कोनो बा 1 लाख रुपया चाचा हमरा से अब लोन ना लेले बा। देखो ये कोई के दे दो है राही बटोई चलता कहे हमरा के लोन दे दो तो तू दे देबो हैं तो चाचा, आखिर ओकर स्थायी पता आता होई न कुछ प्रूफ होई नु तबे न देले होकबो प्रूफ रहुए ना का प्रूफ रहुए कहता कि हम गुजरात रहनी एजगी आइल बनी घूमे खातिर एजगी हाँ। अब रहे के बा एड्रेस अच्छा। चेंज करवा लेम हम ये हमार घर हटे अच्छा तो ठीक बा चल जा गुजरात भेंट करो ओकरा से गजब देखो ना ये हमरा द्वार पर कोई खड़ा हो गया कहे जे लोन पास कर दो तो कर देबो ए चाचा अब कहवे कि हमार घर है जी फोटो खींच लो यही जा तो हम खींचो तो रउरो तो निकल कहीं तो कहीं कि ठीक बा तो हमरा का मालूम है जो लोन पास कराओ था तू तो कहलो जे ना ना खाली फोटो खींचा तबे तो हम खिंचवा ले फोटो खींचा तो हाँ, कोई शायद घरवा फोटो खिंचवाओ तो नहीं घरवा और देख के फोटो खींचता हम तो ये बात सोचनी ए चाचा फंस जाए हम 1 लाख रुपया ए हम कहाँ से भैया तो भरम? हम का कर सकता नहीं उ हमरा घर के ना हो ना हमरा कोनो रिश्तेदारी में के हो ओकरा के तो हमहू नहीं जाने जे उ कहाँ के रहे यहाँ तो कि उ दिन भर बैठल रहे तो हम खाना खाए जात रहनी देखनी कि जो भाई अब एक आदमी दुआर पर बा तो खाना उना के आदमी ना पूछ देवेला बहुत देर से रहे खइबा भाई आ तो हाँ अच्छा भूख लागल बा तो ओकरा खानो हम खियनी अब 1 लाख हैं? रुपया कहाँ से भरम चाचा अब ये बात हम थोड़े जानता नहीं हमरा आजू बाजू में टोला मोहल्ला में पता कर लो हमार नाम पांडे जी हो जे इनकर कोई भाई या भतीजा कोई बा मिलल नहीं खलो तारा का हम इतना बार कहते हमरा टोला में जाके पूछ सकत रह कि ना तू लोग मिलल बड़ा लो मिलल बा हमार पैसा लिया के कहीं से दलो हम कहाँ से दी पैसा दलो हमार तो हम कहाँ से दी हमरा के देले बड़ो हम केस करम कह दो हमरा पर केस हम केस करम ठीक बा हम यही घर पर केस करम कर हम यही घर पर देले बानी हमर लगे ठीक। फोटो बा हाँ ठीक बाटे और निकल के वो दिन रउरा कहबो कमी कि ठीक बा उहो बा हम हम केस करम। कौना बात पर कहले बानी जे ठीक बा फोटो हाँ, खिंचवावत रहे फोटो घिंचत रही तो रउरे नु कहे कि ठीक बा खिंचवाओ हाँ। कहवे कि चाचा फोटो खिंचवाओ तनी हाँ तब ओ मुझे कि ओकर चाचा होखे तो रउरे नु हमें हम भरले बानी तो हम रउरे पर करम आज जा कर जन बिगाड़े को तन बिगाड़ लिया जा न साला करा ये आगे झूठ मूठ के हमरा का फंसा देलक ई साला कहीं साला रहे कहाँ के ना अब लोन पास कर देलक आइल में हमरा लगा तगादा में ओय में कहत है हम केस कर दे तो साला बेगोड़ का तान के काम अब हमरा को केस करे चल गई
Mata nih gue, Pak.